कौशल व प्रविधिया ख्यलय् अतिकं कुशल धकाः नांजाःगु छगू जाति खः नेवाः। थ्व हे नेवाःतय्सं थन स्वनिगलय् थाय् थासय् आपालं बौद्ध विहारत निर्माण यानातःगु खने दु। नेवाःतय्गु ल्हाःया सीपं समाः यानातःगु थज्याःगु कलात्मक बहाःबहीत झी व झीगु देय्या निंतिं छगू गौरवया चिं खः। ज्वजलपा। नेपाः च्यानलय् न्ह्यब्वया ज्याझ्वः नेवाः म्हसीका स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना, जि अनुषा। झीसं स्वनिगःया थीथी थासय् अनेक बौद्ध विहारत निर्माण यानातःगु खंके फइ। बुद्ध धर्मया प्रचार प्रसारया निंतिं हे बहाःबहीत पलिस्था यानातःगु खः धइगु न्यने दु। थथे इलय् ब्यलय् निर्माण यानातःगु विहारत मध्ये येँ देय्या वडा नम्बर 7 स निर्माण यानातःगु विहार खः चारुमती विहार चाबही। ऐतिहासिक, सांस्कृतिक व धार्मिक रूपं अतिकं महत्वं भय् ब्यूगु थ्व विहार काठमाडौं उपत्यकाया देवपतन पशुपति क्षेत्रया उत्तर पश्चिमय् अवस्थित दु। थथे हे थौंया ज्याझ्वःसं जिमिसं येँ देय्या चाबहिलय् अवस्थित अति हे प्राचीन विहार चारुमती विहारया विषयलय् छगू रिपोर्ट न्ह्यब्वयेत्यनागु दु। थ्व विहारयात चाबही व चारुमती बाहेकं सुवर्णपुर महाविहार, समाधि मण्डप महाविहार नापं थतुबहीया नामं नं सम्बोधन याः। स्वयादिसँ थ्व हे विषयलय् छगू रिपोर्ट। नेपाः ऐतिहासिक, सांस्कृतिक व धार्मिक रूपं अतिकं नांजाःगु देय् खः। कलाकौशल, संस्कार व संस्कृतिया निंतिं नेपाःया गौरव हलिंन्यंकं दु। पर्यटकीय दृष्टिकोणं नं महत्वपूर्णगु देशय् असंख्य बहाःबही, स्तूप, चैत्य व देगःत स्थापना यानातःगु दु। बहाःबही दुगु हरेक थासय् चैत्यत नं अनिवार्य रूपं पलिस्था यानातःगु खने दु। बुद्ध धर्मया प्रचार प्रसारया निंतिं हे बहाःबहीत पलिस्था यानातःगु खः धाइ। थथे स्वनिगःया थाय् थासय् निर्माण यानातःगु बहाःबही मध्ये येँ देय्या वडा नम्बर 7 स निर्माण यानातःगु छगू बही खः चारुमती विहार चाबही। थ्व विहार काठमाडौं उपत्यकाया देवपतन पशुपति क्षेत्रया उत्तर पश्चिमय् अवस्थित दु। थुगु विहारया पूर्वय् धन्दोदय चैत्य अथे धइगु चारुमती स्तूप व पश्चिमय् चाबहीया चन्द्रविनायक देगः खने दु। ऐतिहासिक, सांस्कृतिक व धार्मिक दृष्टिकोणं अति हे महत्वं जाःगु थ्व विहार येँ देय्या प्राचीन विहार मध्ये छगू खः। चारुमती विहार नं धायेगु याना वयाच्वंगु थ्व बहीयात नेवाः भासं चाबही धायेगु याः। थ्वया नां नेवाः भाय्‌ं ला चाबही धाइ खः। अब चाबही धायेबलय् अब उइत चाबहिल धया नं, पर्वत भाषां चाबहिल धया। अब चाबहिलया नामं थ्व फुक्कं एरियाया नां चाबहिल एरिया दयाच्वंगु दु। चाबही धकाः छाय् धाउ धायेबलय् अब उखे यक्व किंवदन्ती दु। छगू किंवदन्ती व हे जुल, देवपाल महाराजया रानी चारुमतिं दय्‌का वंबलय् चारुमतिया नामं थ्व चाबही दु धकाः नं दु। मेगु चाहिँ थन च्याम्ह मय्जुया, मय्जु धायेबलय् अजिमापिनिगु स्थापना यायेबलय् च्या मय्जुया विहार धकाः, व च्या विहार, व यानाः नं व थें नं छगू कथं चाहिँ थ्व चान्हय् चान्हय् दय्‌कूबलय् यक्व हतार यानाः चान्हय् चान्हय् दय्‌का वं विहार जुयाः नं चाबही नां जुया वःगु खः धइगु नं किंवदन्ती ला दु। तर प्रमाणिक रूपमा थ्वया नां चाबही ला दया दु, पुर्खांनिसें थुइत चाबही धयाच्वं। तर चारुमतिया व चाबहीया रिलेसन छु खः, व चाहिँ आः तक प्रष्ट ला मदुनि। तर थ्व देवपाल महाराजया प्रमाण, व शिलालेख, उके शिलालेखय् च्वयातःगु गुथि गहनात, थनयु जग्गा जमिनत थुगु थुगु विहार नाप सम्बन्धित दु। अय्‌जुया यदि देवपाल महाराजयु रानी चारुमती हे खः, व अशोक महाराजया म्ह्याय्‌मचा हे खःसा चारुमतीया नामं चारुमती थ्व चाबही जुया वं नं सिना वं नं खना वया। थुगु चारुमती विहारया ऐतिहासिकता बारे थीथी जनश्रुति व किंवदन्तीत दु। जिके जो प्रमाणत दु, ताम्रपत्र दु, उके च्वयातःगु हिसाबं थ्व देवपाल महाराजयु संवत् 110 धया च्वयातःगु दु। व संवत् गु खः व ला जिमिसं नं थ्व यकिन ला याये मफुनि। तर देवपाल महाराजयु किंवदन्ती व इतिहास छु दु, व स्वबलय् देवपाल महाराज थनयु देवपाटनयु, वय्‌कःया नामय् व नगरयु नां नं देवपाटन जुया वंगु खः। देवपाल महाराज धायेबलय् व उयु ब्याहा मौर्य सम्राट अशोकयु म्ह्याय् चारुमती नाप जू धयु किंवदन्ती दु का। उयु नं प्रमाण ला मरु। गुम्हस्यां इतिहासकारं चारुमती अशोकयु छम्ह म्ह्याय् खः धया धौ दु। इमियु सन्तान निम्ह काय्‌पिं, छम्ह म्ह्याय्‌मचा दया इमियु काय्‌पिं बरछुइबलय् प्रव्रज्या यायेत थन विहार दय्‌कू धयु उके जिगु ताम्रपत्रय् च्वयातःगु दु। व उकियु आधारय् वनी जूसा थ्व मौर्यकालयु धायेबलय् 2300 वर्ष, कम्ति नं 2300 वर्ष न्हापा दय्‌काउ विहार जुइमाः। विहारया परिसरय् दुने च्वंगु यक्व हे पुलां पुलांगु शिलालेख, ताम्रपत्र, मौर्यकालीन धर्मचक्र व मेमेगु वस्तुस्थिति स्वयेबलय् थ्व विहार यक्व हे पुलांगु खः धइगु प्रष्ट सीदु। प्यकुं लाःगु प्राङ्गणय् निर्माण जुयाच्वंगु थुगु विहार नित जाः यानाः आँय्‌पा पल्ले चिनाः दय्‌कातःगु दु। शान्त व सुन्दर खनेदुगु थ्व विहारया न्हापांगु तल्लाय् ह्याउँगु वर्णम्ह पद्मपाणि लोकेश्वर विराजमान जुयाच्वंगु दु। अथे हे पल्लिया दथुइ लाक लगभग 3 मिटर तःजाक्क प्यागोडा शैलीया गजू नं तयातःगु दु। थ्व हे गजूनिसें निगू पताः नं ब्वय्‌कातःगु खनेदु। विहारया प्राङ्गणय् लिच्छविकालीन, मल्लकालीन व शाहकालीन चैत्यत पलिस्था यानातःगु दु। अथे हे विहारया रक्षाया हेतुं क्षेत्रपाल नं तयातःगु दु। थन हे फलय् नेपाल सम्बत 798 या यक्व हे पुलांगु जःरुं नं तयातःगु खनेदु। अथे हे ल्वहंया स्तम्भ द्यःने वज्रछगः नं तयातःगु दु। विहारय् दुहां वनेगु मू लुखा जःखः सिंह निम्ह नं तयातःगु दुसा लुखां दुने नं त्वाथःया जःखः मेपिं निम्ह सिंह नं खनेदु। मू लुखां दुहां वयेवं खवय्‌पाखे क्वथा थें जाःगु थासय् वज्रवीर महाकाल छम्ह नं पलिस्था यानातःगु खनेदु। थुम्ह महाकाल द्यःया विषयलय् छगू बाखं नं स्वानाच्वंगु खनेदु। व महाकाल द्यः चाहिँ झी अछिंलय् लेख अनुसार, पत्र अछिंलय् अनुसार थन च्वंपिं जुजुपिं निम्ह सिकार म्हितः वं। जंगलय् सिकार म्हितः वंबलय् छम्ह मनू ख्वयाच्वन का। ख्वयाच्वंबलय् अले व ख्वयाच्वंम्ह मनू नापलानाः व ख्वयाच्वंम्ह मनूयात न्यन का। छ छाय् ख्वयाच्वनागु थन अनकन्टार जंगलय् छाय् ख्वयाच्वनागु धकाः न्यंबलय् व मचां धाल कि, ख्वयाच्वंम्ह मनुखं धाल कि, खः जि नये मखनाः थथे जुयाः ख्वयाच्वनागु धाल। अले छ जिमिथाय् छेँय् वं न्ह्याः ला ले धकाः धयाः व जुजुं न्यन का। सिकार म्हितः वंपिं जुजुतय्सं न्यंबलय्, जितः छिमिसं नका तये फु ला ले धकाः व ख्वयाच्वंम्ह मनुखं धाल का। छं छु नयेबलय् जिमिसं नका तये, छन्त नके फु धकाः धयाः ब्वना हल का, का नु छ धकाः धयाः वल, व ख्वयाच्वंम्ह मनू वल। अले व वं उइत ब्वना हःम्ह व थन च्वंपिं जुजु, व मनू वं झी महांकाल धयागु थन बौद्धय् वनेथाय् महांकाल छगू दु का। अन थ्यंबलय् सुथसिया पहरय् खा हल का। ग्वंगः हाल। ग्वंगः हाये धुनसाति अले का थ्व ला द्यः तुइ ला, आः जि थनं वने मजिल। आः थनं वने फइ मखु थ्व जि, आः थन हे च्वने धकाः धयाः अन भ्वसुल का व मचा। व चाहिँ महांकाल जुयाच्वन, महांकाल द्यः जुयाच्वन। अले उइत आः वने मफुसेंलि छाय् धकाः धयाः अन भ्वसुल। भ्वसुइसाति आः उयु अछिंलय् थन हे ला, थन हे का हः। थन मथ्यंबलय् अले उयु अछिं चाहिँ प्रतिष्ठा यानाः थन झी विहारय् तःगु। थुगु विहारया छचाःखेरं दिगि थें दय्कातःगु दु। बहिया गर्भगृह दुने ह्याउँगु वर्णम्ह वज्रपाणि लोकेश्वर विराजमान जुयाच्वंगु खने दु। वसपोल लोकेश्वर थनया मू क्वाःपाःद्यः खः। थ्व चाहिँ वज्रपाणि लोकेश्वर। थन क्वाःपाःद्यःके वज्रपाणि लोकेश्वर, मेम्ह अन च्वय् पद्मपाणि लोकेश्वर नं दु, अले गुप्त योगिनी जोगीमा, अजिमा दु। अले थ्व क्वाःपाःद्यःके भगवान द्यः नं दु। जो भूमि स्पर्श शाक्यमुनि बुद्धया नं मूर्ति दु अन। वइ मूर्ति दुने चाहिँ द्यःने चाहिँ व शिलाखण्ड लुया वःगु खः। चुके व मानदेवकालीन थ्व रिनोभेट याःबलय्। मेगु अब कुमारी छेँ नं दु, च्वय् जू। पद्मपाणि दु, वज्रपाणि थन हे जुल। अले थन भैरव दु, अनि महांकाल नं दु। द्यःतपिं दु। मुख्य क्वाःपाःद्यः चाहिँ स्वम्ह धायेमाल का। थ्व वज्रपाणि लोकेश्वर, पद्मपाणि लोकेश्वर च्वय् दु, मेम्ह गुप्त योगिनी अजिमा। भूमिस्पर्श मुद्रा ज्यानाः बिज्यानाच्वंम्ह वसपोलया जवल्हाः अभय मुद्राय् खने दुसा खवल्हातय् वज्र ज्वनातःगु दु। उत्तराभिमुख वसपोलयात थीथी दिसां तीकातःगु दु। क्वाःपाःद्यःया जःखः शाक्यमुनि बुद्ध व चारुमतिया मूर्ति नं तयातःगु खंके फइ। अथे हे द्यःया क्वसं नित्य पुजा ज्वलं व च्वामू नं खायातःगु खने दु। अथे हे द्यःया छ्यंपुसे झ्वलाक्क पञ्चबुद्धया मूर्तित नं खने दु। थुम्ह वज्रपाणि लोकेश्वर क्वाःपाःद्यःथाय् थुगु बहिया शाक्य कुलया दुजःपिन्सं लच्छि लच्छि द्यःपाः फयाः नित्यकर्म न्ह्याका वःगु दु। सुथय् वया नित्यकर्म, सुथय् व बहनी पुजा यायेगु चलन दु। मेगु विहार थें नं थन नं व पुजा यायेगु, अले सरसफाइ यायेगु, धूप चाय्‌केगु, द्यःपाः चाय्‌केगु, मतलब पुजा यानाः सुथय् नं बहनी नं यानाच्वनागु दु। थुम्ह द्यःया गर्भगृह चाःहिले जीक लँ तयातःगु दु। थन हे फलय् द्यःया जवय्‌पाखे तग्वःगु सिजःया माने नं तयातःगु दुसा द्यःया खवय् तःधिकःसे च्वंम्ह शाक्यमुनि बुद्धया मूर्ति नं तयातःगु खने दु। थुम्ह क्वाःपाःद्यःथाय् थाहां वनेगु त्वाथःया जःखः फलौतिया निम्ह सिंह नं तयातःगु खंके फइ। अथे हे थन हे अंगलय् सारिपुत्र व मौद्गल्यायनया चित्र नं अंकित यानातःगु दुसा द्यःया मू लुखाय् चिचीधिकःपिं पञ्चबुद्ध नं झ्वलाक्क तयातःगु दु। थ्व हे लुखां च्वय् काष्ठकलां निर्मित कलात्मक तोलं छपाः नं खने दु। थुगु तोलं जुजु प्रताप मल्लया पालय् दय्कातःगु खः धाइ। थन हे त्वाथःया लिक्कसं थन मौर्यकालीन धर्मचक्र नं तयातःगु दु। थुकी निम्ह मृग नं अंकित यानातःगु खने दु। चाबहिया जीर्णोद्धार यायेगु झ्वलय् थुगु धर्मचक्र लुयावःगु खः धाइ। थुकिं यानाः नं थ्व विहार यक्व हे पुलांगु खः धइगु अनुमान याये फइ। झिंके नं व छगू शिलाखण्ड व लुयावःगु दु। व शिलाखण्डय् निम्ह मृग व धर्मचक्र दु। व धर्मचक्रया जो आइकोनोग्राफी धाइ नि, आइकोनोग्राफी स्वयेबलय् व चाहिँ मौर्यकालीन खः हानं। गय्‌सा व धर्मचक्र चाहिँ भर्टिकल दु। मेगु धर्मचक्र होरिजोन्टल पिक्चर दइ, मखु ला, थ्व धर्मचक्र चाहिँ भर्टिकल धर्मचक्र दु। व चाहिँ मौर्यकालीन जक, मौर्यकालीन वा पूर्व लिच्छविकालीनय् जक वइगु धर्मचक्र दय्केगु चलन दु खनी का। अय् स्वयेबलय् थ्व यक्व पुलांगु विहार खः धकाः ला स्यू। तर उके नं चारुमति धइगु नां चाहिँ व खँग्वः चाहिँ मरु उके नं। थन विहारया प्राङ्गणय् च्वंगु पुलां पुलांगु शिलालेख, ताम्रपत्र, वास्तुकला, काष्ठकला व मेमेगु वस्तुस्थिति स्वयेबलय् थ्व विहार अति हे प्राचीन खः धइगु अनुमान याये फइ। छिसं स्वयाच्वनादीगु खः थीथी आख्यान व किंवदन्ती भय्ब्यूगु ऐतिहासिक विहार चाबहिया विषयलय् छगू विशेष रिपोर्ट। आः धाःसा ज्याझ्वलय् दिपाया ई जुइत्यंगु दु। दिपा लिपा हाकनं थ्व हे विषयया पूवंक रिपोर्ट स्वयादी फइ। उकिं आःयात पलख दिपा। दिपाः लिपा छितः हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिसं स्वयाच्वनादीगु खः ज्याझ्वः नेवाः म्हसीका। जिमिसं थौंयागु ज्याझ्वलय् येँ देय्‌या अति हे प्राचीन विहार चारुमती विहार चाबहिया विषयलय् तयार यानागु छगू विशेष रिपोर्ट न्ह्यब्वयाच्वनागु खः। आः धाःसा स्वयादिसँ थ्व विषयया पूवंक रिपोर्ट। देगःया खवय् मानदेवकालीन शिलालेख छगू नं खने दु। थुकी च्वयातःगु आखः गुप्त लिपि खः धाइ। थुगु लिपि ब्राह्मी लिपि स्वयां लिपांगु लिपि खः। थुगु शिलालेखया बच्छि अंश चारुमती स्तूपया प्राङ्गणय् तयातःगु दु। अन लुयावःगु छगू ल्वहं शिलालेख व उयु बच्छि चाहिँ थन लुयावःगु दु। जुन चाहिँ मानदेवकालीन लिपि खः। मानदेवकालीन समययु व शिलालेख खः। उकियु हाफ, उकियु बच्छि चाहिँ उखे दु आः तक नं। उके मिसा मचां थ्व विहारत, थुलि विहारय् च्वनाच्वंपिं भिक्षुगणत भोजन यायेत, थ्व विहारय् दुनेयु द्यःत पुजा यायेत, यो सरसफाइ यायेत धकाः जग्गा जमिन गुथि यानाः त्वःतातःगु दु। व चाहिँ मानदेवकालीन दु। मानदेवयु नां नं दु, उके संवत नं दु। उकियु व शिलालेखयु बच्छि भाग उखे दु आः तक नं। बच्छि भाग चाहिँ थन जिमिगु क्वापाःद्यःयु दुने लुयावःगु खः। व नं 2066 सालय् थ्व रिनोभेट याःबलय् अन छगू भगवान द्यःयु क्वय् व लुयावःगु। व स्वयेबलय् चाहिँ व स्तूप व थ्व विहारयु छु सम्बन्ध दयेमाः, मखुसा छगू हे लँयु हाफ, बच्छि उखे, बच्छि थुखे गय् यानाः लाना वन, व नं अनुसन्धानया विषय खः। बच्छि आः तक नं जिमिथाय् दु, बच्छि उखे तयातःगु दु, खुल्ला रूपं। थुगु विहारया जीर्णोद्धारया निंतिं सरकारपाखें नं ग्वाहालि दुगु खने दु। सहयोग ला दु थन। न्हापायु मेयर विद्यासुन्दर शाक्यपाखें यक्व सहयोग दु थन। थ्व पलि नं मेयर व उपमेयर नं तयाब्यूगु खः। उइले लिपा थन थ्व छत पुनर्निर्माण, रिनोभेट यायेत अन बजेट तयाब्यूगु दु। थन जिमिसं छगू चिधं म्युजियम दय्के धकाः उइत नं बजेट तयाब्यूगु खः। मेगु थन लाइटिङ, थन व धन्दाचय्त व गनेद्यःथाय् अन लाइटिङ व्यवस्था यायेत नं बजेट तयातःगु दु। नगरपालिकां याःगु दु। तर पशुपति क्षेत्र विकास कोषं थ्व रिनोभेट याये धुंकाः चाहिँ उलिमछि सहयोग उखेपाखें चाहिँ मवःनि। थ्व 2066 तक चाहिँ अनयु सहयोगं रिनोभेट याःगु खः। मेगुपाखें चाहिँ, मेगु चाहिँ उखें उलि मवःनि। थ्व विहारयात चाबही व चारुमती बाहेकं सुवर्णपुर महाविहार, समाधिमण्डप महाविहार व थथुबहिया नामं नं म्हसीकेगु याः। परम्परागत रूपय् थज्याःगु विहार बौद्ध दर्शनया अध्ययन अध्यापन अथवा ध्यान समाधि यायेया निंतिं दय्कीगु खः धइगु धापू दु। थुगु विहारया पश्चिमय् हाकनं मेगु छगू नं विहार निर्माण यानातःगु दु, गुकियात क्वथुबही धाइ। थ्व देवपाल महाराजयु पाखें पालिं, उखे देवपाल महाराजयु समय दय्कावःगु खः। अथवा उयु नं छु प्रमाण दुसा देवपाल महाराजयु नामं थन देवपतन धकाः नगरय् बसे जू खः। उइत लिपा स्वर्णपुर नं धयावन। स्वर्णपुर धकाः थ्व फुक्क एरियात धायेबलय् थुइत गुबलें गुबलें स्वर्णपुर महाविहार नं धयाः नां काःगु दु थ्व विहारत। छाय् धाःसा थन स्वर्णपुरया प्रमुख विहार जुल थ्व। अय्जुयाः स्वर्णपुर महाविहार। थुके गुबलें गुबलें चाहिँ थुके भचा क्वय् मेगु विहार नं दु शाक्यपिनि। उइत क्वथु विहार धाइ। क्वथु विहार थ्व चाहिँ च्वय् लायेबलय् थुइत गुबलें गुबलें थथु विहार नं धयावया। थ्व लोकेसन हिसाबं थुइत थथु विहार, उइत क्वथु विहार नं धयाच्वंगु दु। थ्व नां स्वयेबलय् गुबलें गुबलें थ्वयु नां अंशुवन महाविहार, गुबलें गुबलें राजविहार, गुबलें थथु बही, अय्सां मुख्य प्रमुख रूपं थ्वयु नां चाहिँ चाबही खः। आः चाबहिया लिगेसी गन दु धकाः स्वया वनेबलय् चारुमति नाप लिंक याना स्वया इतिहासकारपिन्सं चाहिँ थ्व चारुमतिं दय्‌कूगु विहार जुइमाः धकाः तर्क यानाच्वंगु दु। उइके भचा भचा प्रमाणपिं नं लुया वयाच्वंगु दु। अय्‌जुया थ्वया ऐतिहासिकता चाहिँ यक्व हे पुलांगु दु का। थ्व हे विहारया लिक्कसं चन्द्रविनायक देगः नं निर्माण यानातःगु दु। थन चन्द्रविनायकया देगः दुने 6तौं शताब्दीया पूर्व लिच्छविकालीन चिभाः दु। थुम्ह गनेद्यःयात नेवाःभासं ल्होंसाला गनेद्यःया नामं सम्बोधन याइसा रक्तविनायक नं धायेगु याइ। चन्द्रविनायक चाहिँ गनेद्यः जुल व। उयो नं छुट्टै इतिहास दु। उके चन्द्रविनायकया दुने छगू चिभाः दु हानं। व चिभाः हानं लिच्छविकालीन, पूर्व लिच्छविकालीन 6तौं शताब्दीया खः। उके आः तक नं व चिभाः दु, व चिभाःया बुसरं जिमिसं यानाच्वंगु दु। व चाहिँ लिपा वया गनेद्यः अन हया तयेबलय् व गनेद्यः जुया वन, गणेशस्थान जुया वन। अनया गणेश जात्राया पाखे अनया गनेद्यः, व जात्रा याबलय् यंकेगु गनेद्यः चाहिँ थन हे गुठियार दाजुकिजापिन्त दु। अय्‌जुया अन नाप छुं न छुं न सम्बन्ध दु हे दु। पशुपति नाप नं दु, थन पशुपति व महादेव पार्वती नाथ दाइ नागेचा प्याखं व नं थुके सञ्चालन यानाच्वंगु दु आः तक नं। अय्‌जुया पशुपति नाप नं थनया स्वापू दु, गनेद्यः, गणेशस्थान नाप नं स्वापू दु। तर व चाहिँ छुट्टै मन्दिर जुल, थ्व चाहिँ छुट्टै विहार जुल। थथे थीथी नामं सम्बोधन यानावःगु विहारया थःगु हे पहःया इतिहास, परम्परा व जीवन्त संस्कृति दु। थन विहारय् च्वंगु थीथी ताम्रपत्रतय्‌के थन यायेमाःगु नित्यकर्म, पुजा, गुथि व मेमेगु नीतिनियमया बारे उल्लेख यानातःगु दु धाइ। वज्रयान बौद्ध परम्परा अनुसार थनया शाक्य समुदायतय्‌सं थःपिनि पुर्खापिन्सं न्ह्याका वयाच्वंगु रीतिथिति, गुथि, धर्म, संस्कृति व परम्परायात ल्यंकातःगु खने दु। ऐतिहासिक थुगु बहिया इतिहास बारे अझ नं प्रष्ट जुइत सरकारया ध्यानाकर्षण नं अति हे आवश्यक खने दु। थ्व विहारया इतिहास, थ्व विहारया कल्चर, थनया लिगेसी स्वयेबलय् यक्व हे पुलांगु खः। तर झिम्हु इतिहास यक्व जूसा किंवदन्ती आधारित जुयाच्वंगु दु। थनया जक मखु, नेपालया इतिहास हे जुयाच्वंगु दु। अय्‌जुया थ्वइत प्रमाणिक रूपं थ्व इतिहासत उजागर यायेत एक्सकाभेसन, उत्खनन यानाः आर्टिफ्याक्ट लुया वये धुंकाः जक थ्वया इतिहास प्रमाणिक जुइ। आः तक छु जिमिके लुया वःगु ताम्रपत्र जुल, अले शिलालेखपिं जुल, वपिं स्वया जक ला भचा भचा जक प्रमाणित जुया वयाच्वंगु दु। अय्‌सां थुइत बांलाक प्रमाणित यायेत चाहिँ सरकारपाखें थुइत एक्सकाभेसन यानाः, उत्खनन यानाः, गन गन एक्सकाभेसन यायेमाः दु, अन एक्सकाभेसन याःसा थनया इतिहास अझ प्रष्ट जुइ धइगु जिमिगु मत दु। थन विहारय् थकालि कथं थीथी गुथि हनावःगु खने दु। गथे कि वैशाखं अक्षय तृतीया खुन्हु थनया मू द्यः वज्रपाणि लोकेश्वरया पुजा यानाः देगु पुजा हनी। अथे हे सिथिनखः, कथामुगः चःह्रे, पञ्जरां, गुँला धर्म, कातिला नापनापं दच्छिया दुने आपालं पुजा व गुथि हनावयाच्वंगु दु। दच्छियंकं यायेमाःगु अनेक पुजापाठ व गुथि नापनापं थुगु विहारया गुथ्याःत जानाः चन्द्रविनायक व भैरव जात्रा, अथे हे धन्वोदय चैत्यया पुन्हि पुजा नापं पशुपति क्षेत्रय् न्ह्याकावःगु शिव पार्वती प्याखं थें जाःगु सांस्कृतिक ज्याझ्वलय् नं अग्रसर जुयाच्वंगु दु। काष्ठकलाया अनुपम नमुना न्ह्यब्वयातःगु विहारया च्वय् च्वंगु तल्लाय् थीथी देवदेवीया मूर्तित पलिस्था यानातःगु दु। लगभग 22 मिटर लम्बाइ चौडाइ दुगु विहारया निगूगु तल्लासं चिकं अप्पां सियाः बांलाक दय्कातःगु दु। थन हे तलय् थाहां वने न्ह्यः भैरव विराजमान छगू क्वथा वइ। थ्व हे क्वथाया अंगलय् भैरव सहित मेमेपिं द्यःतय्गु चित्र अंकित यानातःगु खंके फइ। अनंलि स्वानय् लिक्क लाःगु अंगलय् नासःद्यः नं पलिस्था यानातःगु खने दइ। स्वानं थाहां वनाः तलय् थ्यनेवं येँयाः पुन्हिबलय् ब्वइम्ह द्यः तयातःगु दु। थन हे दिगुसं देखा काइबलय् पुजा जुइगु तपाःगु मन्दः छपाः नं तयातःगु खने दु। थन हे छगू कुमारी क्वथा नं वइ। न्हापा यक्व हे दँ न्ह्यः थन विहारय् नं जीवित देवी कुमारीतय्गु परम्परा दु धइगु धापू दु। तर थौंकन्हय् थ्व परम्परा मदये धुंकल। थन हे लिक्क गर्भगृहसं पद्मपाणि लोकेश्वरया प्रतिमा नं तयातःगु दु। ह्याउँगु वर्णम्ह वसपोल लोकेश्वरया नित्यकर्म थुगु विहारया गुथ्याःतय्सं पालंपाः द्यः पाफयाः न्ह्याका वःगु दु। थुम्ह लोकेश्वरया द्यः क्वथा लिक्कसं गुप्त योगिनी अजिमाया द्यः क्वथा नं वइ। थुम्ह अजिमा द्यःया क्वथाय् वसुन्धरा देवी व हेरुक शम्बरया मूर्तित नं दु धाइ। थुम्ह अजिमा द्यःत थुगु विहारया वज्राचार्य गुरुजु अथे हे प्रव्रज्या अथे धइगु बरय् छुइ धुंकूपिं मस्त व भौमस्तय्सं जक स्वये ज्यू धाइ। व भौमस्तय्सं जक स्वये ज्यू धाइ। थनयु कुलपत्र व थनयु म्ह्याय्मचा जक व भौमचां जक, रीतिरिवाजं वयु भौमचापिन्सं जक स्वये दइ। अजिमा द्यःया लुखा जःखः थीथी भित्तेचित्र च्वयातःगु दुसा थन हे सिँयागु कालकासे व उल्कासे निम्ह नं तयातःगु दु। अथे हे लुखापुसे सिँयागु कलात्मक तोलं छपाः नं तयातःगु दु। थ्व विहार वज्रयान बौद्ध धर्मावलम्बीतय्गु निंतिं धार्मिक व सांस्कृतिक केन्द्र जूगुलिं थन वज्रयानी सम्प्रदायया अनेक प्रतिमा व थ्व हे नापं स्वापू दुगु कलाकृतित खने दु। थीथी आख्यान व किंवदन्ती भय्ब्यूगु ऐतिहासिक, सांस्कृतिक व धार्मिक रूपं महत्त्वपूर्णगु थज्याःगु धरोहर ल्यंकातयेगु कुतः झीसं यायेमाःगु खने दु। थ्व जिं धायेबलय् थ्व विहार चाहिँ येँयु, थ्व फुक्क येँयु अथवा काठमाडौं मण्डलयु छगू यक्व पुलांगु विहार खः। आः जिमिसं व लिगेसी स्वया वंसा मौर्यकालीन अथवा थनयु धायेबलय् किराँतकालीन विहार खः। उलि पुलांगु विहारयु थन नाप सम्बन्ध दु, छु छु रीतिरिवाज, थनयु संस्कृति, इमित जगेर्ना यात जिमिसं त यानाच्वंगु दु, थन गुथियारपाखें जिमिसं यानाच्वंगु, जिमिपाखें ला यानाच्वंगु दु। आः थुइत सम्बन्धित निकाय, सरकार, नगरपालिका, वडा इमिसं नं थुके सहयोग याःसा थ्व संस्कृतित संरक्षण याना यंकेत अःपु जुइ, थ्व हे धाये। थुलि मू वंगु सम्पदा ल्यंकातये फत धाःसा तिनि झी व झीगु म्हसीका अनन्त तक नं ल्यनाच्वनी। छिसं स्वयादिल ऐतिहासिक, सांस्कृतिक व धार्मिक रूपं अतिकं महत्वं भय्ब्यूगु विहार चारुमती विहार चाबहिया विषयलय् तयार यानागु छगू विशेष रिपोर्ट। थुगु ज्याझ्वः नेवाः म्हसीका छितः गथे ताल? अथे हे थुगु ज्याझ्वः छिकपिन्सं प्रत्येक बुधबार बहनिसिया 9 ताः इलय् व रिपिट टेलिकास्ट शुक्रबार न्हिनय्सिया 2 ताः इलय् व हाकनं प्रसारण सोमबार सुथसिया 10 ताः इलय् नेपाः च्यानल मार्फत स्वयादी फइ। व हे कथं थुगु ज्याझ्वः छिसं नेपाः च्यानलया एप प्ले स्टोर व एप स्टोरय् वनाः डाउनलोड यानाः स्वयादिसँ। नापनापं थुगु ज्याझ्वः छिसं नेपाः च्यानल युट्युबय् नं स्वयादी फइ। छुं नं कथंया छ्याता सुझावया निंतिं स्वापू तयादीत इनाप यासें थौंया ज्याझ्वःसं जि अनुषा नं बाये त्यना। नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।